दोस्तों तव्हां जेकॾहिं कराची में रहो था पिया ऐं तव्हां पंहिंजे ऑफिस में या फैक्ट्री में या किथे बि वञण लाइ बस ते चढ़ी ईंदा वेंदा आहियो ऐं बस जो इस्तेमालु कंदा आहियो त पोइ हीअ वीडियो तव्हां गौर सां ॾिसो। तव्हां बस में था वियो पिया त पोइ सम्झो त तव्हांजो कीसो अक्सर माना बिछड़े जी नज़र में हूंदो आहे ऐं ख़ासि तौर ते मोबाइल ऐं कीस जेके तव्हांजे कीसे में पर्स पियो आहे त पोइ त सम्झो त बिछड़े तव्हांजे ताड़ में आहिनि। ऐं अॼु बि मूं पाण ॾिठो, बल्कि अॻ में बि ॾिसंदो रहियो आहियां इलाही दफ़ा, छो त मां पाण बस में सफ़रु कंदो आहियां त मूं ॾिठो आहे त बिछनी कॾहिं बि यादि रखिजो त बस में अकेलो न चढ़ंदो आहे, ॿ टे ॼणनि जो, कॾहिं कॾहिं 4 ॼणनि जो बि ग्रुप हूंदो आहे। ऐं उनजे तरीक़े वारदात खे सम्झी छॾियो त तव्हांजो बचाव थी वेंदो। उहो ईअं आहे त बिछनी जिते ॾिसंदो त 3-4 माण्हू बस में चढ़नि था पिया त उन दौरान ई उहे बिछनी बि 2-3 उन में शामिलु थी वेंदा, रश करे माना चढ़ंदा बस ते, ऐं चढ़ण दौरान ई खीसे में हथु हणी करे मोबाइल कढंदा। ऐं या लहण दौरान जिते ॾिसंदा 2 माण्हू 3 माण्हू लहनि था पिया त 3-4 बिछनी जेके ग्रुप में हूंदा आहिनि उन सां गॾु लहंदा। गॾु लहण जे चकर में को उनखे पासो हणंदो, को धिको ॾींदो ऐं हुन जो ध्यानु हेॾां होॾां थींदो न, हीअ मोबाइल या खीसे जो पर्स कढी वठंदा। त उन्हनि खां बचण जो हिकिड़ो पंहिंजो तरीक़ो सम्झी वठो। जीअं ई बस में चढ़ो त पंहिंजी मोबाइल हथ में कयो ऐं तव्हांजो सॼो ध्यानु तव्हांजे पर्स जेके खीसे में आहे त हुन ॾे हुजे, पैसनि जो ध्यानु हुजे। न त बिछनी जो तरीक़ो इहो आहे त फौरी तौर तव्हां चढ़ंदा, तव्हांजे रश में तव्हांखे धिको ॾियण जी कोशिशि कंदा, को सोड़ कंदा, ऐं उन दौरान तव्हांजी मोबाइल बि कढी वठंदा या पर्स कढी वठंदा। त उन खां पोइ तव्हां जॾहिं उन ॻोल्हा कंदो उन महिल ॾिसंदो तव्हांजो निकिरी वियो आहे, रड़ी शुरू कंदो त उहो तव्हांखे चवंदा बि ईअं त बसि तव्हांजी मोबाइल कढी वियो, जेको लही वियो माण्हू उन कढी आहे तव्हांजी, ऐं ॿियो वरी तव्हांखे ॿियो ॾस ॾींदो, टियों वरी उन मां मतिलबु त 3 एक्टिव थी वेंदा। हिकिड़ो कढी ॿिए खे ॾेई छॾींदो ऐं वरी ॿई 3 तव्हांखे गॾिजी ॾस ॾींदा त हीअ जेको लही वियो आहे उहो ई तव्हांजी मोबाइल कढी वियो आहे, जीअं उहो उतां कंहिंखां तलाशी न वठिजे ऐं उहो पंहिंजो पाण खे बचाए सघनि। सो जॾहिं बि तव्हां बस में चढ़ो त एहतियात कयो, छो त थी सघे थो त अॻ में तव्हांजे ताड़ में बीठा हुजनि ऐं बिछनी तव्हां सां गॾु चढ़नि, चढ़ण दौरान तव्हांजी मोबाइल या पैसा कढी वठनि, या लहण दौरान, छो त तव्हां जेसिताईं वेठा आहियो त पोइ उन्हनि जो घटि वारदात थींदी आहे, अक्सर वारदात थींदी आहे। ऐं ख़ासि तौर ते सिराइकी पट्टी जा आहिनि बिछनी, सॼी कराची में फैलियल आहिनि बसनि में या रश वारनि हंधनि ते, ऐं उहो रश करे पहिरियों उनखे डिस्टर्ब कंदा आहिनि, रश कंदा आहिनि, पर पासा हणंदा त जीअं ध्यानु हेॾां होॾां थिए माण्हू जो त उहो पंहिंजो कमु करे वठनि। इन दौरान तव्हां हमेशह एहतियात कंदा कयो, जेकॾहिं बस में लहण ऐं चढ़ण दौरान मोबाइल हमेशह हथ में कयो त पोइ तव्हांजी मोबाइल बची वेंदी। ऐं तव्हांजो जेकॾहिं किसे में पर्स पियो आहे त तव्हांजो हुन ॾांहुं ध्यानु हुजणु खपे। पर कोशिशि कयो त हमेशह जॾहिं रश खां सम्झो त जेके तव्हां लहो था पिया ऐं रश आहे ऐं चढ़ो था पिया रश आहे त पंहिंजी मोबाइल हमेशह हथ में कयो, जीअं तव्हां अहिड़नि बिछनियुनि खां बची सघो। ऐं उनजी निशानी इहा आहे त पाण ई उहो किसे मां तव्हांखे कढंदा, हिकिड़ो बिछनी कढी तव्हांजी शइ ॿिए खे ॾेई छॾींदो ऐं पाण ई रड़ियूं कंदो त जंहिं तव्हांजो कीसो खटियो आहे उहो त लही वियो, या जंहिं तव्हांजी मोबाइल कढी वियो जेको लही वियो उहो ई कढी वियो। पर यादि रखो त उहे 2-3 आहिनि जेके वारदात बि कंदा ऐं तव्हांखे भुलाए पंहिंजी जान बचाइण जी कोशिशि कंदा। सो कराची में रहो था त एहतियात कयो।